मुसीबत हे साले ह, कुछ काम धंधा नइ रहे। अच्छा, हाँ, हाँ। ए जी, सुन तो। काय? आज ना, हाँ। तोर सारा आत हे, मोर भाई आत हे। अच्छा, तोर भाई आत हे? हाँ। मोर सारा? हाँ। काबर आत हे? वाह, काबर आत हे? घूमे आत हे, काबर आत हे? घूमे बर आत हे कि खाए बर आत हे? सुन ना, जब भी आथे साले कुछ न कुछ नुकसान करके जाथे। ओ समय आइस त साले हीरो होंडा बेच दिस। अब नहीं पता फेर आथे साले। बस तुम्हर मन के ठेका लेके रखे हो का? अउ कुछ काम धंधा नहीं हे? अरे आज रुकही, कल रुकही, फिर परवा दिन चल जाही, ओमा का हे? त 2 दिन के खाना कोन दिही? तोर ददा लाग नहीं भरत हे मोर बर। कि जे ए ले, दमांद बाबू, खवा देबे मोर भाई तो सारा मन। ये बता, काय? शादी करके आए हंव, हाँ। त ये घर मोरो हे कि नो हे? हाँ, हवे तोर घर हे। ये घर मोर भी हे कि नो हे? हे। तैं मोर हस कि नो हे? हव। ये घर के जमीन जायदाद मोर हे कि नहीं? हव। त मोर भाई आ खाही त का हो जाही? अच्छा, यानी को फोकट में खा के जाए, कमा कमा के मैं मरंव, अउ कुछ काम धंधा नहीं हे मोर। त महूं तो हंव का? ते हस त ठीक हे ना गा, मैं तोर ख्याल रख सकत हूँ, तोर भाई थोड़ी ख्याल रखूँ। ले ना, 2 दिन के बात हे, का हो जाही? अरे मैं, एक काम कर, जा तिही ले बर जा, मैं नहीं जाऊँ, हट। त जाबे अभी ले बर ओला। अरे मैं नहीं जा सकों, कह देंव ना, मोर काम धंधा कुछ नहीं हे। तोर भाई हे, वो देख डरे घर ला, आ सकत हे। नहीं, ये बता, मैं हा डौकी लोग होके ओला लेहे ल जांव, अउ तैं डौका होके घर में बैठे रहिबे। ते पहले बता, काकर भाई हे? मोर भाई। हाँ, त ते जा। त तोर सारा ना हे? मोर सारा हे, घलो पिया, कुकरी घलो खवा, अउ ले बर घलो जांव मैं। त नहीं जास ले? नहीं जांव मैं। ठीक हे, मैं ह जाहूँ। हाँ, जा, जा। रुक, फोन आथे। हेलो, हाँ अम्मा, पाँव परत हंव। हाँ, कैसे भाई नहीं आथे? अच्छा, नोनी हर आथे। अच्छा, त कितना टाइम आही? ले ठीक हे, ले हाँ, ले भेज दे। ये कहाँ? ओ हीरो। काय? कहाँ? ए माँ, जींस पैंट पहन के, चश्मा लगा के कहाँ जात हस, बता तो। अब अभी मैं सुने हंव, सारा नहीं आत कथे, सारी आत हे कहिके। ओ। त ओला लाए जात हंव। जब मोर भाई आत रहिस, मैं नहीं जांव। अरे, ये नहीं करंव, वो नहीं करंव। अब मोर बहिनी आथे त? ये पहले बता, कोई भी रहे, लेकिन जाहूं त नहीं ना, मैं तो इसने बात करे हंव। अब वो लड़का जाते आ जातिस, अब वो नारी प्राणी हे तो वो, ओकर संग तो जरूरी हे ना। जरूरी हे। अब सुन, 100 रुपया दे। काबर? अरे, वो जूस वूस पी तोर बहिनी त नहीं पिलाहूँ। अब मोर भाई आत रहिस त ओला का बोले? ओला दारू पियाहूँ, ओला कुकरी खवाहूँ। अब देख, सारी आधा घरवाली होथे, समझथस ना? वो कहे के बस होथे। नहीं, ओकर मया थोड़ा ज्यादा रहिथे ना। अब वो सारा मन का साले मन हदरवा रहिथे, कोई भरोसा नहीं साले। फिर कोई कर उड़न गे, कुछ हो गे। अब साली ये का हे? अब देख, हमर गांव के हाल ला जानथस ना, टूरा मन कैसे थे, त ओला बचा के लाहूँ ना। ओहो। हाँ, ले जा, 100 रुपया ले जा। अब मैं हर जात रहे हंव, त तैं का बोले, मैं नहीं जांव, तैं जा, तैं जा। अरे। मैं जात, मोला टूरा मन नहीं देखतिस। अरे, अइसने मैं फंटा मारे हंव ना, तोला भेजे हंव का अभी तक? मैं जाके लाथंव ना तो सारा, मोर सारा ला, सारी ला। मैं जाथंव, तैं जाथस, पहले बता। तैं ही जाथस। हाँ, फिर ले जा 100 रुपया ला। जा रो, जा, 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 जा। अरे मोर सारी आथे, मोर सारी परम पियारी, ओ मोर कारी। दे लाखों में एक झन हावे गा मोर सारी। ला ना वो। साला पक्का मोर से पट जही, अइसे लगा सारी हे। ए ले। हाँ। अउ बढ़िया लाबे मोर बहिनी ला। हाँ, ठीक हे। बाय बाय। लेके आथंव तोर बहिनी ला, ठीक हे? ए हे ला, ला, माँ, ला, ला, देख, मोर भाई बर बोले, जा चल दे जी, ला दे। त बढ़िया हे, ए, मैं नहीं जांव, वो नहीं करंव, कुकरी खवाहूँ, दारू पियाहूँ। अब मोर बहिनी आगे बांध मटमटा के जात हे रेंगे। ले उतरिए मैडम, पहुंच गए आपके पौंसरा गांव में। हाँ, इधर से जाता है। हाँ। जी। कितना हुआ बता? 150 रुपये हुआ। 150? तो बिलासपुर से आए हैं, बहुत दूर है ना। तो इतना तो नहीं लेते हैं लेकिन। तो अकेले हो ना, दो चार रहता तो बन जाता। फिर भी से इतना नहीं लेते, ठीक है, मैं देती हूँ। ये लीजिए। इधर से राइट ले लेना, ठीक है? जी। जी। मैं अपने जीजा को फोन कर देती हूँ। जी, लगा लीजिए। चलता हूँ मैडम। जी। हेलो। हाँ जीजा, तैं कहाँ हस? अरे बस ये पहुँचने वाला हूँ। हाँ, मैं ये दे पहुँच गया मेरा। हाँ, हाँ, मैं आता हूँ, आता हूँ। हाँ, जल्दी आ। हाँ, ठीक। हाँ। ताती माही उबू जीजा हा। वो ऑटो वाला हा कत्ता टाइम से हो गे, ए मेर उतार के चल दिस, पता नहीं कौन से इलाका हे हा। अरे मैं आ गया हूँ। ते कत्ता टाइम में आथे जीजा? अब देख, मोर घर ले थोड़ा दूरिहा हे, टाइम तो लगथे ना। हाँ। ते के बजे आस? मोला आधा घंटा हो गया है। अरे, ले, ए दे ला मोला दे। ए धर। हाँ। ऐसे? हाँ। अउ सुन, ये मोर चश्मा पहिनते हे। तो चश्मा अच्छा लगत हवे। नहीं पहिनस, दे, मैं पहिन लेथों। हाँ, तो हीरो लगत हस ना? हाँ। हाँ। अउ सारी मोर याद नहीं आत रहिस हे? आत रहिस तभे तो आयो जीजा। ओहो, हाँ, का अच्छा। करबे? चल। हाँ, चल, अत्ती भूख लगत हे। भूख लगत हे? अरे वो मोर सारी, दे लाखों में एक झन हवे वो मोर सारी। सुन ना सारी। हाँ, बता। ती आथस ना? हाँ। नहीं पता मोर दिल ना सैफो सैफो करथे वो। सैफो सैफो काबर करथे त? तब का करों? कतना दिन हो गे तोला देखे नहीं हों गऊ मान से। हाँ। आज दिखेस गऊ मान से कहत हूँ। अच्छा। अउ मैं ना तोर बर ना जान दे दूँ वो गऊ मान से। अच्छा, पहली मोला भात खवा, मोला अत्ती भूख लगत हे। भात खा? सुबह से नहीं खाऊँ जीजा। मैं चलहूँ का? हाँ, चल। हाँ, चल। नहीं समझते हैं। माँ कसम, बोचकू के सारी तो फेर आगे भाई। अउ एकर सारी आथे ना, हम एकर घर जाथन। ए दारी ना, कुछ ना कुछ प्लान में एकर घर फेर चलते हैं। माँ कसम। अरे बिलवा, तैं जाई जुआ मत करबे, तैं गली के राखबे। बोलो थोड़े आथे। अउ तैं ढेलो। हाँ। पारी पारी ना, मोर लंग सेटिंग होय, नहीं तो तोर लंग सेटिंग होय। हाँ, ज्यादा रे, पारी। बम दिखथे भाई, चश्मा लगाए रहिथे ना, ओखरे का, ओही का देख के तो महूँ इसने सादा वाला चश्मा लिए हँव। चलते, चलते, चलते। एके संग नहीं जाई। एके संग नहीं जाई। गड़बड़ हो जाए। गड़बड़ हो जाए। पारी पारी जाबो। पारी पारी जाबो। भारी बम हे वो तू। अरे, चल, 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 चल। कितना टाइम हो गया? 2-3 घंटा हो गया, अभी तक नहीं आते। मोर बहनी ला ले गे हे या का करे गे, भगवान जाने। अरे मैं पागल, पागल दीवाना हो गया तेरे प्यार में। टाइम आही, इतना बेरा हो गया, अभी तक नहीं आते। ए दे। दीदी। आगे तो बहनी। आगे, खुश रह बहनी, खुश रह, खुश रह। मैं ठीक हूँ, बढ़िया हूँ। इतने दिन बाद मिला दीदी, कैसे? ता रोज गाछ नहीं हो, एको कनी को, रोग आले। वाह। ना, पहिली दिन आथे त मिलथे त भेंट लागथे त रोथे नहीं हो। कन्या बिदा होथे त तो रोथे का? ते एक काम कर, सुन। हाँ? तुम्हार बहिनी मिलाप ला कर दे, मैं एकर मन खा के व्यवस्था करत हूँ, सब्जी उब्जी लेके आत हूँ। हाँ, ले जा। ठीक है? बैठ बहिनी, बैठ। हाँ, ले बैठ, बैठ, बैठ। तो हाँ दीदी, बैठ ना। हाँ। अत्ती दिन बाद मिलाथन दीदी। अब अम्मा मन कैसे हैं? अम्मा मन सब बढ़िया है। तैं बता, तैं किसना है? एकदम बढ़िया है। हाँ। अब बढ़िया दिखत हस, पहली ले मोटा गे दीदी तो। सही में? हाँ। का करे तो भातो खुला पी पी के मोटा गे हो। हाँ। हाँ। अब तो कैसे एकदम सुखा गे हो? का करबे दीदी, पढ़ाई के टेंशन रहिथे, जानत तो हस तैं, हाँ। अभी पेपर चलत हे। हाँ, कब ले चालू होथे पेपर? हवय, 15 तारीख से स्टार्ट हवय। अच्छा। हाँ। अउ बता तैं सब। अउ कैसे अतका टाइम लगा दिए रे? अरे, वो मेरा ना ऑटो वाला ह खड़े रहिस हवय, तो ऑटो में आए हवय। हाँ, तो जीजा के वेट करत रहे। जीजा आधा घंटा लेट पहुंचिस हवय। हाँ। हाँ। चल ले, ठीक है, चल तो घर में चल। हाँ, चल। भारी बात। बोचकू ह गए घर ले एंट्री। हाँ, हाँ, हाँ। सुन, पारी पारी करके जाना है। तोर हाथ में आए कि मोर हाथ में आए, हमका दोनों कोई के दबा के सेटिंग करना है। वो फिसलना नहीं चाहिए। फिसलना नहीं चाहिए। अब देख, मैं शुरू जाऊँ भाई। ले, ले, ले। ठीक? ओखर बाद में तैं जाबे। चिक चिक के खाबे, चिक चिक के। एक थारी में खा देब, नहीं हो कुछ, सब चलथे। अरे बिलवा, अई लंग रहिबे। अउ बोचकू एती ले है ना, ऐसे उधर जाके ना, इशारा देबे। दू पित करबे, तो हम जान डरबो बोचकू आगे कहिके। ठीक है ना? हाँ, तो चुप्पे अई लंग रहिबे, तहूँ अई लंग रहिबे। मैं आत हूँ ओखर घर में, ठीक है ना? बिल्कुल, दुनों एक एक मुड़ा देखे रही। हाँ, वो गए को हूँ। अई मले है ना, मोला कोई नहीं कस नहीं रहा, ठीक है? हाँ, हाँ। ले मैं जात हूँ। ले जा, जा, जा। अब भौजी हो, अरे ओखर हो है। आबो भाई। चुप, अई लंग रे, अभी लो। अई लंग देखत रहिबे, तैं एती ल देखबे भाई। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, मैं देखत हूँ, हाँ। मैं जात हूँ, हाँ, हाँ। चल, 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 अई लंग। बराबर बचा लेबे। वो काले रे, माँ कसम। चल, ठीक है। चल, नाटक जाए दे, त मैं जात हूँ, आदमी देखबे, ठीक रे? नहीं, नहीं, हाँ। ठीक, हाँ, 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 ठीक, हाँ। जाए दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।